अपना गाछी चढ़े कबो जाई घरे पूछिए तो का हम बताई सुना अपना गाछी चढ़े कबो जाई घरे पूछिए तो का हम बताई सखी गईले लो भाई हमरा भीतरी समाई सखी गईले लो भाई हमरा भीतरी समाई ओ खताबे गुदा गुदी सखी कपले उठा के हम कूदी सखी लहंगे में घुसल कूदा बूदी सखी कपले उठा के हम कूदी सखी लहंगे में घुसल कूदा बूदी सखी कपले उठा के हम कूदी सखी लहंगे में घुसल कूदा बूदी सखी रे रहल दोपहर के बेरा आके उ हम पे लगबले बा घेरा बाबे न केहू हम कैसे बताई यही से सखी उबैल लरी आई यही से सखी उबैल लरी आई सखी रे रहल दोपहर के बेरा देखी के हम पे लगबले उ घेरा रहले न केहू हम कैसे बताई यही से सखी उबैल लरी आई सखी मार दे हम झाटा उनका तनको न बुझाता सखी मार दे हम झाटा उनका तनको न बुझाता उमे न हो गारा बे सखी कपले उठा के हम कूदी सखी लहंगे में घुसल कूदा बूदी सखी कपले उठा के हम कूदी सखी लहंगे में घुसल कूदा बूदी सखी कपले उठा के हम कूदी सखी लहंगे में घुसल कूदा बूदी सखी रे भैले बड़ी अलबतरे हमरा जवानी के कदिहले गतरे अपने से देहना तू तो भागाई नहीं तरह राजा के बोलाई नहीं तरह राजा के बोलाई सखी रे भैल बारे अलबतरे हमरा जवानी के कदिहले गतरे अपने से देहना तू भागाई नहीं त सामू पसंदर के बोलाई जानी राकेश रसीला सुनी कई दिहे लीला जानी राकेश रसीला सुनी कई दिहे लीला लागे भीतरा उछुली सखी कपले उठा के हम कूदी सखी लहंगे में घुसल कूदा बूदी सखी कपले उठा के हम कूदी सखी लहंगे में घुसल कूदा बूदी सखी शारदा रिकॉर्डिंग स्टूडियो मौलापुर बाजार।